बताई का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला, तहरा हाथ के और केकरा हाथ के मिर्चाई लगेला। भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के किसको देना है? आपको। और किसको बताना नहीं है? बाप को। यस। हाँ कल जुग के है सच्चाई बाहो। चुप रहले में सब कर भलाई बाहो। धरती पामे हर राज आइल बाहो। सारा मर्द समाज लड़ाई बाहो। तू लोग का बोलता हो? चुपचाप रहो लो। लोभे डायरी जितुनु में बखतरा। सोना कोनो मिला बता होते पतरा। अच्छा ठोकर लगल पनु गवासी खलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। हेलो, एगो और बात बताई, आपस के झगड़ा कहाँ सलटे के बा? घर में। अब कहाँ बतावे के नहीं खे? तारा नई हर में। एक आखिरी सवाल, ए दुनिया में सबसे सुंदर औरत के? तू। और सबसे खराब आदमी? हम। चलो 3 साल के सिखावल कुछ तो कमाई। सब कर इंजान भइल सीज बाहो। डॉक्टर ये चीज के मरीज बाहो। तो 5 लाख बुलेट पे भइल लीज बाहो। बोल जान खोलो भौजी प्लीज बाहो। हटिए तो, बात मत करिए मेरे से। का है? अरे लागे खिसियाई गइलू हमरा से प्यारी। बात नहीं करब तो फिर अखिलेश खेसारी। अरे मान जाना दगो जोनी लो है अभिधि कलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा। निमन निमन बाहुबली लोग के यहाँ था लग जाला। तू का चीज होगा?